नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओ बाबा जी। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओ बाबा जी। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओ बाबा जी। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओ बाबा जी। अब देखना पड़ेगा भाई कौन है। ओह। इतनी देर से चिल्ला रही हूँ, सुनाई नहीं दे रहा आपको? हम समाधि में लीन थे कन्या। अब तो एक नहीं, दो दो साधु हो गए। मैं साधु अलबेला हूँ, अपना दिल बहला रख्या है। जरा ध्यान से देख, मैंने चिमटा कैसे गडा रख्या है। कहाँ है तेरा चिमटा? ये चिमटा है, ये धूणा है, सिलग रही है लकड़ी। कौन सा तेरा चिमटा? तेरे पीछे बैठा जो। हाँ, चिमटा है, जमा नहीं साजदा। हाँ, चिमटा सही सलामत है, लेकिन कोई नहीं बाजदा। तेरे चिमटे का मुंह टेढ़ा हुआ पड़ा है। तू चिंता ना करे, अपना दिल बहला लूंगा। तू अपनी तकलीफ बता, चिमटा तो मैं आप सीधा करवा लूंगा। अब नू बता, कौन से बाबा जी को बताऊं? ये बाबा जी ज्यादा खतरनाक है या तू बाबा जी ज्यादा खतरनाक है? अरे, खतरनाक मेरी हस्ती है, जमा थे दूं। मैं तो बहुत पहुंचा आया हूँ, बालक होण की दवाई भी दे दूं। तो इधर आ बाबा जी, उठ के आ। मैं उठ के नहीं आता, अपना दिल बहला ले। हम समाधि में लीन हैं, दूर से ही बतला ले। अरे इधर आ। नहीं आता। जरूरी काम। उससे कर ले। ऐसा है बाबा जी। कैसा है? अब इससे बात कर रही हूँ मैं। अच्छा, अच्छा, ये मेरा चेला है। हाँ। हाँ, बाकी गुरु इसका बहुत अलबेला है। तुम गुरु हो? मैं गुरु। तो फिर मैं गुरु से ही बात करूंगी, चेले से बात ना करूं। नहीं, चेला भी बहुत आगे जा लिया है। तो इधर आइए बाबा जी, आप खड़े होकर। मैं समाधि में लीन हूँ, मैं नहीं उठूंगा। आ जाइए। ये टूट जाएगी, मेरा कुछ नहीं बिगड़ेगा, मैं बगैर इसके भी बोलता रहूंगा। ऐसा है बाबा जी, आपको मेरे साथ चलना होगा। अब नू बताओ कौन सा चलेगा? कौन हो? मैं हूँ लड़की। लड़की? हाँ। तो 2:30 बजे यहाँ के क्यों फड़की? रात को आ गई क्या तेरे को कड़की? और देख लो, एक दो फैट मिलानी हो तो। हेलो। हाँ। रात को 2:30 बजे यहाँ के क्यों फड़की? कोई जरूरी ही काम होगा, इसलिए आई हूँ रात को। साधुओं के डेरे में? हाँ। लड़कियों का क्या काम? आजकल लड़कियों का ही काम चल रहा है डेरे में। नहीं, ये हम ऐसे साधु नहीं। सब यही कहते हैं कि मैं ऐसा नहीं हूँ। मैं तो बाद ऐसा में सब अपने आप ऐसे ही हो जा। गुरुजी कुछ कह रहे हैं, उनका क्या कह रहे हो गुरुजी? गुरुजी कुछ नहीं कह रहे, जमा लार रही है। आए, ये बता जालिम, तू इतनी अंधेरी रात में काले लत्ते क्यों पहन रही है? मुझे तुम्हारे जैसे संत साधु ने ही बताया था कि आज के दिन मेरे लिए काले कपड़े शुभ हैं। चलो, शुभ की बात ना करे, जमा सतागी। हाँ। और इससे ज्यादा क्या तेरी किस्मत होगी जब तू दो साधुओं के पास आ गई। दो साधुओं के पास में आ गई। ऐसा है, मेरी भाभी को। तेरी भाभी को? सांप खा गया। सांप? सांप। सांप कैसा था? दो मुंह वाला था, एक मुंह वाला? अब तुम उठ के भी आओगे जब ही तो। नहीं, मैं यहीं से पूछ लूंगा। बताओ कैसा था? अजगर तो नहीं था? सांप कैसा था? कितना बड़ा था? कितना बड़ा था? कितना मोटा था? उसके गुरुजी! हाँ जी। ओ गुरुजी, रुक जा तनक। क्या बात? सांप के बारे में तू ना जाने, मैं जानू। ओ, तू जाने है जमा रूठ री। हाँ। न्यू बता, उसने बुलाओगा क्या? आंगल है, बुइन तो तेरी फूट री। ऐसा है बाबा जी, जो मेरी भाभी है, तेरी भाभी। वो बता रही थी। क्या बता रही थी? कि जो सांप है, हाँ। वो काले रंग का था। काले रंग का था? बिल्कुल काला, जैसा मेरे कपड़े। ओहो, नागिन तो नहीं थी? नाग बता रही थी। अच्छा। हाँ। चलो देख लेंगे नाग है या नागिन। और वो नू कह रही थी, हाँ, कि सांप इतना बड़ा था। कितना बड़ा? जितना बड़ा झंडू। हैं? फिर तो बचने की हस्ती नहीं है, जमा डर जंदी। अगर मैं फुकारा मारूं तो कई एकदम मर जंदी। तो जब ही तो कह रही हूँ जल्दी चलो, नहीं तो मेरी भाभी मर लेगी। एक बात बता, गुरुजी तो अपनी भक्ति में लीन है। हाँ, मेरा भाई रंडवा हो जाएगा। हाँ, तेरे भाई को रंडवा भी नहीं होने देंगे। जैसे तैसे तो उसका ब्याह हुआ है बेचारे का। चल ये बता, पैदल आई है या किसी सवारी में आई है? पैदल आई हूँ मैं, रात के वक्त कौन सा यहाँ रेल घूम रही है? चलो, हम ऐसे नहीं जाते। पैदल तो मतलब ही नहीं ओ होता। गुरुजी। हाँ जी। ए तनक आओ ना आगे। नहीं, मैं आगे नहीं आता। मेरे कहने ते आ जाओ। मैं तेरे कहने से आगे कैसे आ जाऊं? और? मैं अपनी भक्ति में लीन हूँ। ये भक्ति तुम्हारी कहाँ है? हाँ। ध्यान तो तुम्हारा सारा यहीं है, भक्ति कैसी हो रही है? अरे ध्यान कसूता है, अपना दिल बहलाऊं हूँ। मंत्र याद करके मैं तेरे खातर तबीज बनाऊं हूँ, तबीज। तबीज बना ले तू। हाँ। ऐसा है, चल बाबा जी, जल्दी चल। भाई, मैं नहीं चलने का। और? पहले न्यू बता, सांप पानी का था या जंगल का था या सूखा का था? अब मुझे क्या पता कैसा था? या पीला था, जिसे घोड़ा पछाड़ कहते हैं? ऐसा है बाबा जी, मैंने एक्सरा तो करा नहीं उस सांप का, कैसा था। चल ये बता, वो बिल में कौन से में घुसा है? बिल बता, कहाँ है उसका? अरे, तुम मेरे से ये बात क्यों पूछ रहे हो? मुझे क्या पता कैसा सांप था। अच्छा। इसलिए पूछ रहे हैं कि दवाई उसी प्रकार की लेके चलनी पड़ेगी। तुम गुरु चेला तो अलग ही हो, थारे बस की ना है दवाई दुवाई देनी, मैं तो किसी और बाबा को ढूंढ लूंगी, रहने दो। पागल, घोड़ा पछाड़ की दवा उस प्रकार की लेके चलनी पड़ेगी। जो पानी का सांप होते हैं उसमें जहर कम होता है, उसके लिए हाँ, और प्रकार की दवा लेके चलनी पड़ेगी गुरुजी। हाँ, उसमें काई मिलानी पड़ती है, काई। हाँ। देखी है काई तन्ने, चिकनी चिकनी काई? काई के रपट के मत गिर जाइए, काई के। चिंता ना करो, जमा नी सतांदा हूँ। चल जल्दी चल। ऐसे नहीं चलूं, क्या सवारी लाई है? सवारी? हाँ। तू बाबा जी है, बाबा जी की औकात में रह। तो बाबा मैं तो झोटे पे भी चल पड़ूंगा। क्यों झोटे को मारे? रहने दे। गुरुजी। सवारी चाहिए? सवारी चाहिए। तो जल्दी चल, तुझे जौन सी सवारी पसंद हो वही सवारी बता दे। कौन सी सवारी लेके आई है? सवारियों के नाम है मेरे पास। कौन कौन से नाम है? जौन सी सवारी की कहेगा वही ला दूंगी। देख, अगर सवारी लाई हो तो हाँ करना, नहीं तो मैंने गुरुजी की बहुत सेवा की है, इसने खूब पानी ढुवाया है मेरे पे और खूब इसने अपनी सेवा करवाई है और खूब जो कही कि भाई अब कोई उस डेरे में जा, अब कोई उस डेरे में जा, मेरे पैर दुख लिए, मैं नहीं जाने का। अच्छा, तेरे बस की पैदल चलना नहीं है? नहीं, बिल्कुल नहीं है। तो मेरी बात सुन ले तू। सुना दे अपनी बात। अरे म्हारी हीर के सरप लड़्या। सरप लड़्या, सरप? तू चल के दिए दवाई। फेर क्यूकर चालूं, पां दुखे। देख, ऐसी ऐसी सवारी बताऊंगी, तेरा दिल खुश हो जाएगा। मेरा दिल? हाँ। अच्छा। सबसे पहले कौन सी सवारी बताऊंगी? कौन सी है? सुन ले। बता। झंडू। हाँ। इधर आ। बोलो। इधर आ। हाँ। आ बाबा जी, तू भी आ। अरे तेरी सवारी खातिर बाबा, तेरी सवारी खातिर बाबा, हाथी तक मंगवा द्यूं। यो हाथी। देख, हाँ। कैसा हाथी है मेरा। हाँ, रुक जा, सूंड लपेट लूं। हाथी। हाँ, सूंड में लपेट के इसे मत मार दियो हाथी। ना, ना, सूंड पे तो ही ना चढ़ाऊंगा। बता, बताइए। कैसी सवारी है, देख, हट्टी कट्टी सूंड उभी ले रहा है। लेकिन तुझे इसके बारे में ज्ञान नहीं है। क्या? ये रे हाथी हो सै, ये रे हाथी हो सै रूप गणेश का, खोल के सांप बता द्यूं। ये रे हाथी हो सै रूप हो ससुर पुत्र कदे ना बैठक साधूं। अरे घोड़ा हो ससुर पुत्र कदे ना बैठक साधूं। अरे ऊँट पे चढ़ के चलिए बाबा, ऊँट पे चढ़ के चलिए बाबा, इसमें तेरी भलाई। देख इतने ऊपर, देख इतने ऊपर तै गिर जाऊं, हो जा नाड़ तुड़ाई। अरे क्यूकर चाल पादुखे तू असवारी चलाई। झंडू। हाँ? तेरे लिए भी बताऊं कुछ सवारी? बता। तू भी सवारी पे चलेगा या पैदल चलेगा मेरे साथ? ना, मैं भी सवारी पे चलूंगा। ले तो तेरे लिए बताऊंगी। बता। बता दे। हाँ। अरे मोटर कार मंगा द्यूं बाबा, मोटर कार मंगा द्यूं बाबा, ले जाऊं तन्ने बिठा के। इसे ले जाएगी मुझे? दोनों को ले जाऊंगी। दोनों ने मत ले जाइए, अगर एक पहिया पे बैठ गया तो तेरा और तेरी गाड़ी का पंचर कर देगा। ऐसा ही है। हाँ। ऐसा। बिल्कुल। पंचर कर देगा। अरे पंचर की बात छोड़, हाँ। सब कुछ रूठ जाएगा। हाँ। और जे मन्ने जोर ला के बैठ गया नी, हाँ। तेरा तो चक्का ही टूट जाएगा। इतना जोर ले रहा है झंडू? इतना। अरे मोटर कार मंगा द्यूं बाबा, ले जाऊं तन्ने बिठा के। फिर बिना नाथ के, देख बिना नाथ के, के बेरा मन्ने कड़ै गेर दे जाके। फिर बिना नाथ के, के बेरा मन्ने कड़ै गेर दे जाके। अरे मोटरसाइकिल मंगवा द्यूं, तू चलिए गेर लगा के। मेरे वैदिक हो जा। मरेगा तू। तुझे क्या मिलेगा नासन, अगर मैं मर जाऊंगा? तो बैठ के क्यों नहीं चलता सवारी पे? ऐसी सवारी है ही नहीं मेरे लायक। अगर मेरी भाभी मर गई तो तुम दोनों को क्या मिलेगा? अरे तन्ने भाभी की पड़ रही है, अपना दिल बहला दूं, यो बैठ नहीं सकता। आजा तन्ने कान में बीमारी बता दूं। ऐसी कौन सी बीमारी है इसके? बता दी। मेरे वैदिक हो जा, मेरे वैदिक हो जा, बिना मौत क्यों मारे राण बिठा के। मेरे वैदिक हो जा, बिना मौत क्यों मारे राण बिठा के। अरे कार नहीं तो बग्गी ल्या दूं, कार नहीं तो बग्गी ल्या दूं, हो जा मन की चाही। देख घोड़ा बिदक जा, हाँ? घोड़ा बिदक जा, टांग टूट जा, हो जा लोग हंसाई। देख घोड़ा बिदक जा, टांग टूट जा, हो जा लोग हंसाई। ओए होए। देखो रे, अरे देखो, आ लोगो, आ लोगो, आ देखो लोगो रे, रे जुल्म हो गया रे, जमा सताण लाग रही है। गुरुजी, के हो गया? डंपर कर मारुति धक्का लाण लाग रही है। ये डंपर है, डंपर। ओ डंपर। हाँ। तन्ने तो मेरा कुल्ला ही तोड़ दिया। कुल्ला कोनी तोड़ दिया, जमा सता गया। ऊं तो मैं भी बतेरा नरम हूँ, बीच में फोन आ गया। तभी तो कहूँ पत्थर जैसा कुल्ला ले रहा है। देख बाबा जी। बोलो। तेरे चेले को इतनी सारी सवारी बता दी, लेकिन इसको कुछ पसंद ही नहीं है अब तक। तन्ने गुरु के लिए तो बताई नहीं। गुरु के लिए भी बताऊंगी आखिरी में। बता। गुरु के लिए तो बहुत अच्छी सवारी सोच के रख रखी है मैंने। कौन सी? गुरु के लिए? गुरु के लिए। अब तू चेला बता पहले। सुन। बता। और बता कौन सी सवारी लाऊं? देख। इतनी सवारी बताई, कोई पसंद आई? तने घोड़ा बग्गी बताए। हाँ। मुझे नहीं पसंद। तुझे भी पसंद नहीं है? ना, ना। कार बताई, वो तो बगैर नाथ का घोड़ा है, पता ना कब ब्रेक फेल हो जाए, कब मर जाए आदमी, कोई पता नहीं। अच्छा। और तूने वो हाथी बता दिया, वो गणेश का रूप है, हम उसकी पूजा करते हैं। अच्छा। घोड़ा बता दिया, सूर्य पुत्र है, साधु उस पर कती नहीं बैठ सकता। और बताऊं? और बता। सुन ले। बता। अरे रेल मंगा द्यूं, क्या? ट्रेन कढ़ा दूं। क्या, क्या, क्या? रेल मंगा द्यूं, ट्रेन कढ़ा दूं। सुनी नहीं, ठीक बोल। पटड़ी बिछाऊं के? अरे रुक जाओ। मैं रेल मंगाऊंगी और तू पटरी बिछाइए। पटड़ी बिछाऊं? बिछा। और रेल क्यूकर चालेगी? ऊपर कर। हैं? पटरी के ऊपर। हाँ भाई, बिछाण लग रहा हूँ मैं। बेटा। बिछाइए। रुक जा, किल्ला ठोक लूं पहला। कदे हाल जे पटड़ी। बिछ गई। बिछ गई। बड़ी जल्दी। बस म्हारी तो फूक गल्ला बिछे है। साधु हाँ नी। अरे रेल मंगा द्यूं, ट्रेन कढ़ा दूं, हो जा मन के चाहे। मन्नै इनमें भी घिरनी, मन्नै इनमें भी घिरनी आया करे, पड़े उल्टे पिए खाए। मन्नै इनमें भी घिरनी आया करे, पड़े उल्टे पिए खाए। अरे अरथी मंझोली टमटम ल्या दूं, इसी सवारी ना पाए। मैं हरगिज भी ना, ठीक है, ठीक है। हम हरगिज भी ना बैठ सके जम जुड़े गऊ के जाए। हम हरगिज भी ना बैठ सके जम जुड़े गऊ के जाए। अरे साइकिल पे चढ़ चलिए रे बाबा। हैं? तेरे लिए तो साइकिल भी घणी तगड़ी लानी पड़ेगी। नहीं, साइकिल तो ठीक है, जमा ललकारण लाग जे हैं। कई बे ना साइकिल के कुत्ते झटके मारण लाग जे हैं। अरे साइकिल पे चढ़ चलिए रे बाबा, ना झूठी करूँ सफाई। मेरा जख्म दर्द, मेरा जख्म दर्द दूना हो जा, ना जागी टांग उठाई। मेरा जख्म कर चालूं, बा दुख तू असवारी न ल्याई। ओ गुरुजी। हाँ। ओ चेले, चलना है ना चलना? तैने भी गुरु बना लिया? हाँ, तेरा गुरुजी तो मेरा गुरुजी। नहीं, गुरु चेला बनने में बहुत मेहनत करनी पड़े। तैने कर ली, वही बहुत है। ना, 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 मैं अपनी मेहनत अपने साथ है, तेरी मेहनत तेरे साथ रहेगी। ये क्या कर रहा गुरुजी? ये गुरुजी। ये मैं योगा कर रहा हूँ, योगा। रामदेव बाबा की। हाँ, मैं रात को भी योगा करता हूँ, दिन में भी योगा करता हूँ। ये कैसा योगा है तेरा? ये योगा दूसरे प्रकार का है। नाम क्या है इस योगे का? झटक पटक, झटक पटक, योगा झटक पटक, योगा झटक पटक। ओ गुरुजी, झटक पटक रोक ले। अच्छा, रोक ली। रोक ली। कहीं डर जागी, भाग जागी मेरे हाथ से। अच्छा। हाँ। मेरी समझ में एक बात नहीं आ रही। क्या? झटक पटक में भाग जाएगी चेला। झटक पटक योगा देखेगी? ये झटक पटक योगा क्या है? हैं? पहले मुझे इसका बात बताओ। ये झटक पटक योगा से जो है ना, पेट के अंदर कोई भी बीमारी हो, जितना पेट को आप झटक पटक करेंगे, उतनी ही बीमारी आपकी बाहर आती रहेगी। मतलब कि तेरी बीमारी तो बाहर नहीं आई, लेकिन झटक पटक के चक्कर में पेट जरूर बाहर आ गया। अरे, कुछ तो बाहर आ गया, चाहे पेट आया, चाहे बीमारी आई। अब चाहे पेट बाहर आओ, चाहे बीमारी, एक चीज तो आई है ना। आई है। फिर? झटक पटक का असर दिखाए। अब तुम्हें चलना है ना चलना? ऐसे नहीं। चले। बगैर सवारी के नहीं चलेंगे। देख ले, थोड़ी बात करके। अब तुम बैठ जाओ, हम बात कर लें। पक्का? हाँ। और मौका मिले तो मेरे को पहले बुलाइयो। पहले बुलाऊंगा, चिंता ना करिए। गुरु पे तो कोई बात चपड़ ना जाए। ओ जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। ओ जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। ओ रोके जमाना चाहे रोके खुदाई, हमको आना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। इतनी बढ़िया बढ़िया सवारी बताई प्रेमी श्रोता हो इसको, लेकिन अब तक कोई सवारी पसंद नहीं आई। कोई पसंद नहीं आई। अब तेरे लिए इतनी अच्छी सवारी बताऊंगी। कौन सी बढ़िया? जिस सवारी पे बड़े किस्मत वाले लोग बैठते हैं। अच्छा। हाँ, जिनकी किस्मत बहुत अच्छी होती है, वही लोग उस सवारी पे बैठते हैं। एक आध बार तूने सवारी की है उसमें? मैं इतनी किस्मत वाली नहीं हूँ जो मैं उस सवारी पे बैठूं। हाँ, हाँ, मुझे लगता है। अच्छा, ये बताओ, अरे गुरुजी, रुको। रुक जा ना, मैं भी बैठ सकता हूँ क्या किस्मत वाली सवारी पे? आप भी बैठ सकते हो। बैठ सकता हूँ? हाँ। बताओ, वो कौन सी है किस्मत बताऊं? चाबी? बता दे। हाँ, हाँ। कह दे। बताऊं? बता दे। बताऊं? रुक के ना जा रहा। मैं कह रहा हूँ, बता दे। बताऊं? आए, आए। आए झंडू। अरे गुरुजी, क्या हो गया? अरे हाथ में मोच आ गई, जमा रसल दे। तू इस गल्ला बिजी रहो, आजा तू मसल दे। आए। अपने आप मंत्र मार ले गुरुजी, ठीक हो जाएगा। अरे इस पे मंत्र नहीं चलता, जमा सताना पड़ेगा। दर्द में जब आराम होगा, इसको एक बार हाथ लाना पड़ेगा। मर गया मैं तो। बाबा की भभूति लगवा दूं? हैं? भभूत। अरे भभूत से काम नहीं चलता। और? अपना दिल बहला दे। चेले तेरी चाल तो है, मेरे तो दो टपके तेल के लुआ दे। बाबा जी। हाँ। देख, आपके पीछे कितनी सुंदर छोरी बैठी है, इससे करवा ले। आए, किसी सुंदर छोरी है, जमा रुड के। ले जा इसने थारे, पहला ही बाल उड़ गए। सुन ले, सवारी कौन सी बताऊंगी। बता दे। गौर से सुन लिए। सुनो। गुरुदेव। तन्ने कोई सवारी पसंद नहीं, तन्ने कोई सवारी पसंद नहीं, गधा। ए, बैरन। गधा। मैं तो गधे तै अच्छा है ना, झोटे पे बैठ जाऊं, तेरे गधे पे नहीं बैठूं। क्यों? गधा खतरनाक हो है, जमा ललकार दे, उसका के बेरा कोई दलत्ती मार दे। तन्ने कोई सवारी पसंद नहीं, गधा करके ल्या दूं भाड़ा। यार गधे पे उसे बिठाया जा, बैठ जा। यार गधे पे उसे बिठाया जा, जिससे हो जा देश निकाला। यार गधे पे उसे बिठाया जा, जिससे हो जा देश निकाला। गधा भी पसंद नहीं है? बिल्कुल नहीं। तो और सवारी बताऊं? बता। हे रे गधा नहीं तो खच्चर ल्या दूं, गधा नहीं तो खच्चर ल्या दूं, असवारी का लाड़ा। जो खच्चर हो से, जो खच्चर हो से जात दोगली, जादू चले न झाड़ा। हे रे खच्चर हो से जात दोगली, जादू चले न झाड़ा। ए, ऐसा है, मेरे पास कोई सवारी नहीं है। लेकिन मुझे मालूम है। क्या? तेरे पास जो सवारी है। क्या है मेरे पास सवारी? बताऊंगा। इतनी सवारी बताई तेरी, अब तक समझ में नहीं आई, मैं जा रही हूँ। एक बात समझ में आ गई। कह राम स्वरूप सितोली आला ना मेरी समझ में आई। तेरी समझ में नहीं आई, लेकिन मेरी समझ में आ गई। क्या? आ गई। क्या? गुरुजी, सवारी पसंद आ गई। आ गई? आ गई। बता कौन सी है? जल्दी आ। मैं बैठूंगा पहला छलांग मार के। हमारे गुरुजी को सवारी आ गई पसंद। यूं क्या है? मैं बैठूंगा भाज के। हाँ, भाज के बैठेगा। बता कौन सी सवारी है तुझे बता दूं पसंद? भाई, अच्छी लगे तो ताली बजाना। ठीक है, सुनो, इधर आ। यो तो तेरे ऊपर। ए! ए! ओ, ठहर जाओ। गुरुजी, क्या हुआ? ओए, यू कोई सवारी है? मुझे तो मार देगा यू। हरि ओम, हरि ओम। मेरे बस की ना है इसे बैठा के ले जाना। भगवान। क्या हुआ? घोर पाप करवाएगा चेले, कैसे रेठ जूं? मुझे माफ करना, मैं न्यू बता, इसके ऊपर क्यूकर बैठ जूं? इसकी भाभी का जहर तारना है। तो मैं तो अरे, उसका जहर उतरो ना उतरो, जमा रट जाएगा। हाँ। या के नागण तै घाट है, इसका जहर मेरे चढ़ जाएगा। जहर की बात दूर है, तुम मेरी भाभी को बचाओ या ना बचाओ, लेकिन मैं जरूर मर लूंगी भाभी ते पहले। नहीं मरेगी। अरे, मरना मेरा ब्योंत ना है इसे बैठा के ले जाना। गुरु को ना ले तो चेला ले चलिए। अम्बे। मैं तो तेरे ऊपर, आहा, मैं तो तेरे ऊपर। मैं लात भी बहुत जोर से मारूं। लात मारे? हाँ। मैं तो तेरे ऊपर चढ़ के चालूं, माणस हो या लुगाई। मैं तो क्यूकर चालूं, पां दुखे तू असवारी न ल्याई। अरे म्हारी हीर के सर्प लड़्या तू, चल के दिए दवाई। देख क्यूकर चालूं, पां दुखे तू असवारी न ल्याई। अरे क्यूकर चालूं।